ए दरी के लोकसभा चुनाव म तुमन ह काला वोट दे हव रे? वाह, अच्छा तहाँ पूछ के सरकार ला बताबे, तहाँ हमन ला धोही, हमन नइ बतावन। एमा नइ बतावन वाला का बात हे बे? साले कुकरी मुर्गी दिस होही, तेमन ला तुमन ह वोट ला दे हो। भैया, ए डॉक्टर ह कइसे जान डरिस हमन कुकरी मुर्गी देवइया ला वोट देहन कहिके? अबे डॉक्टर आदमी मन सब चीज ला जान डरथे बे। कइसे बेटा, सही कहे ना, तुमन कुकरी मुर्गी वाला ला वोट दे हा, तोर साले चेहरा ल दिखत हे अइसने। साले हो, कुछ सोच समझ के वोट दे करव रे। का करबे डॉक्टर साहब, हमन कम पढ़े लिखे हन गा, हमन ला जाति धरम अउ मुर्गा दारू के लालच म लवा देथे, तहन वोट ला चपकवा देथे। अब हमन घलो तुंहरे कस पढ़े लिखे रहितेन, त हमन ह आगू पीछे सोच समझ के वोट ला देतेन। अबे अतना पन आजकल के लइका मन ह घलो जानथे साले हो, काला वोट देना हे, काला नइ वोट देना हे। तुमन साले डंग डंग ले जवान हो गे हो, तभो तुमन ला एकदम ना बुद्धि छो। अउ चार झन ला समझाते तुमन ह सुघर आदमी ल वोट दहव कहिके, त तुमन साले खुद दारू मुर्गा म बिक जथा अउ जात पात म आ जथा। अउ देख लेन फेर कइसने सरकार कोन आही न कोन। ले ना गा, होगे सो होगे भई, अब कइसे करबे, अगले पंचवर्षी म देखे जाही। आज तो शपथ ग्रहण समारोह हवय गा, जीते हे तेन व्यक्ति के, वो मोदी सरकार के थे, मोदी मोदी तेन ह जीते हवय। अब ए दरी फेर एदे आगे उनकर मन के शपथ ग्रहण समारोह, फेर नौकरी देबो, काला धन लाबो, वो करबो, वो करबो, जीएसटी फीएसटी सब कर चोट चरित्र चलही गा। गा का करबे, फेर उही बेरोजगारी, फेर उही जातिवाद, फेर उही कुकरी मुर्गी के तिहार, फेर उही धरम धरम म लड़ई, फेर का करबे, का करके का कर डारेन गा, हमन ह समझ नइ आत। अब रोए ले का फायदा बे, साले हो, तुमन ला उही समय समझा रहे हंव कि आदमी देख के वोट देना हे, अउ तुम साले दारू मुर्गा के चक्कर म जाति धरम के नाम म आ आके अपन भविष्य पूरा ऐसी के तैसी कर डरे साले हो। चलो साले हो, आगू गांव डहर जाबो अउ देखबो कि शपथ ग्रहण समारोह म का का आज फेंकत हवय तेला। गा हमर मोदी सरकार अइसने नइ हे गा, एकदम राष्ट्रीयवाद, राष्ट्रीय आय, देश विदेश म इज्जत, मान सम्मान, अइसे अइसे बात करथे गा। वो सरकार अच्छा हवय, कोई भी सरकार बनथे, बने बने बनथे गा, देश ला आगू बढ़ाथे। तुमन एक झन के नाम झन जपे करा, जो बन गे सो बन गे भाई, 5 साल तक काम निपटवाना हे। हाँ बेटा गोइया, तैं सही कहाथस रे, का कर डरबे भाई, जो होगे सो होगे। चलो शपथ ग्रहण समारोह देखे जाबो। नरेंद्र दामोदर दास मोदी यानी मैं। नरेंद्र दामोदर दास मोदी यानी मैं ईश्वर के शपथ लेवत हूँ के भैया, भारत देश म हर घर म शौचालय होही, हर घर के आवास बनही, हर घर म कुकरी बोकरा के कोई कमी नइ होवय। जब भी कभी होही, साड़ी, सट्टा, जींस, सलवार सूट सब दे जाही। बहुत बढ़िया मोदी जी, ये सब चीज ला देवत हस गा, त फेर सोच, उसने पाउडर क्रीम ला कोन देही गा? ओकरो बर तुम चिंता झन करव, ओकरो बर अलग से स्कीम चलाए जाही, नारी स्वच्छ सुंदर अभियान। त ए योजना म हमन ला का का मिलही गा? ए योजना म हर गांव म ब्यूटी पार्लर खुलही, हर ग्राम पंचायत म तुहर मन बर स्नो पाउडर के दुकान अलग से फ्री म खुलही, अउ अलग से हर जिला जिला म विशेष डिस्काउंट अउ सब्सिडी के साथ तुमन ला साड़ी, लुगरा, ब्लाउज अउ तुमन ला जींस, सूट सब चीज दे जाही। वाह गा सरकार साहब, त टूरी टूरी मन बर योजना चालू करत हस, अउ त हमन टूरा मन का आगू पाछू नइ कर घूमत रहिबो। तुमन चिंता कार करत हवे, तुहरो बर मैं अलग से योजना चलाहूं, जेकर नाम होही बेटा हो, रोजगार बेरोजगार टूरी के पाछू लगातार, रोजगार बेरोजगार टूरी के पाछू लगातार। त योजना म का मिलही हमन ला? ए योजना म तुमन ला रोजगार तो मिलही, साथ साथ टूरी टेनकी घलो मिलही, जेमा तुमन मानसिक टेंशन एक कना नइ होवय। बेटा, एक कना तुमन काहीं कुछ होही, तुरंत टूरी मन जग फोन लगाहा, आसपास पूरा टूरी टूरी घूमही। त बेरोजगारी के पैसा तुमन टूरी ऊपर लुटावा चाहे बचावा, ये तुहर जिम्मेदारी हे। त सरी पैसा हमन टूरी मन ऊपर उड़ा देबो, त अपन घर परिवार के ला कामा चलाबो? नारी के आंचल के छइहां म जिंदगी हे रे बेटा हो। अगर तुमन कमा कूद के पढ़ लिख के अगर तुमन हा रोजगार के रूप म अगर तुमन पकौड़ा भी बेचत हा, तो वो तुहर रोजगार हे। अगर दिन के तुमन 200 रुपया कमा के घर जाहव, डौकी लइका ल दहव, तबो रोजगार हे। तुमन बनी भूती करहव, 2 रुपया घर म देहव, तबो रोजगार हे। अब तुमन बेटा एक्के दरी IT company म जॉब दे दा कहिहा, त मैं कहाँ ला के देहव रे? ना सरकार साहब, अउ को पकौड़ा बेचबे, गली गली घूमबे, तेमा का रोजगार हे गा? ये तो आजीविका हे गा। साले अतक पढ़ लिख के हमन का तुमला पकौड़ा बेचइया दिखत हन? अबे नानचुक बाठुल, तह कुछ जानच न जुनामच, अउ तह लपर लपर सरकार के सामने मारत हस बे। देख बे साले, ज्यादा इतराबे त राजद्रोह के आरोप म तोला जेल म डलवा दहूं। रहन दे बेटा, रहन दे रे, लइका हे ना बुद्धि हे, बोलने दे एला, बोलने दे। रहन दे बेटा, रहन दे रे, तैं चुप रह रे। सरकार बनन दे, तब साले कर पिछवाड़ा म आग लगा दहूं मैं। देख दाई, ये सरकार कइसे कइसे कहत हे, देखे, मैं कहे रहेंव घाम म मैं वोट दे ला नइ जांव कहिके, त मोला वो तोर वोट के ताकत, तोर फलाना, वो तोर ढेकाना, पर जिम्मेदारी कहिके मोला त घाम म लेगे रहे, अउ देख तोर सरकार का का गोठियावत हे। केवल कहन दे ना रे बेटा, हम अपन जिम्मेदारी निभात रहेन रे। अब ई मन जाना कि 5 साल मन का करही, का धरही, कि देश ला कहाँ लेके जाही, कि गरीब मन के समस्या के समाधान करही कि नइ करही, ई मन हर जाना दादा। हम अपन जिम्मेदारी निभा दे, वोट ला सही आदमी समझ के दे परेन, अब ई मन ह का करही, का धरही, ई मन जाने। देख ग सरकार बेटा, जतना तोर उमर नइ हे, ओतना मोर अनुभव हे। मैं तोला एके नसीहत दत हंव, सरकार फेर तोला जनता मन ह चुने हवय, सुघर ते अपन जिम्मेदारी ल निभाबे, देश विदेश म अपन देश के नाम ल रोशन करबे, गरीबी मन के समस्या के समाधान करबे, तब जाके तैं अउ तोर पार्टी ह आने वाला म अउ जीतही, अउ तुमन ला वोट दे जाही, अउ तुमन ला मौका दे जाही। अउ ये लंदर फंदर गोठियाबे, त साले अगले दरी तोला ना वोट के पावर ला बेटा तैं जाना चले, पूरा दुनिया घुमा देथे। टेंशन झन लेना कका, तुंहरो बर मैं योजना लाए हंव गा, रामलला दर्शन योजना, तीर्थ व्रत योजना, अउ तुम्हला जंगल जंगल, झाड़ी झाड़ी घूमे वाला योजना, अउ एती तेती, ओती तेती, डोकरी मन साथ तुम्हला पूरा घूमे के मौका मिलही गा, तुम काहे टेंशन लेथव मोर रहत ले? अपना योजना, योजना, योजना कहिके नाम ल गिनावत हस, लेकिन एक ठा योजना म तो देश के विकास, देश के प्रगति, देश के अधोसंरचना, देश के किसान मन के कल्याण, बेरोजगार मन के कल्याण, सबला रोजगार दे के बात, सबके भविष्य के बात एक ठा नइ होए, ना तो एक ठा होए सीमा सुरक्षा बल के बात होए, ना तो शिक्षा के बात होए, ना तो सुरक्षा के बात होए। बस वो टिकली माहुर योजना, मुर्गी मुर्गा योजना, तीरथ बरथ योजना, लंदर योजना, फंदर योजना, बस ल करत रहते हैं। ये डोकरी बहुत गोठियावत गा, राजद्रोह के आरोप में जेल में डलवा दंव का? अरे बेटा बोलन दे रे, बोलन दे, इकर काम हे बोले के, हमर काम हे सुन के भुला दे के। ओमा तैं का टेंशन लेथस रे? मेरे प्यारे भाइयों एवं बहनों, मैं आज यह घोषणा करत हवं कि तुंहर मन के देश के प्रगति विकास में मैं पूरा पूरा जोरदार भरपूर प्रयास करहूं। तुंहर लइका मन ला पढ़ाए लिखाए के पूरा जिम्मेदारी लहूं। तुमन एक कन टेंशन मत लेवा, अगले 5 साल में देश ह विकसित भारत की ओर पूरा अग्रसर होही और 2050 में जाके पूरा विकसित हो जाही। एनर्जी आही, सड़क सुरक्षा आही, देश के विकास होही, देश के प्रगति होही। तुमन मोला वोट देव, मोला जिम्मेदारी देव, ओकर लिए तुंहर मन के बारंबार जय श्री राम, जय श्री राम। तुम एक कनक टेंशन मत लो, पूरा भारत के दर्शक अउ जनता हो, तुंहर मन के विकास के पूरा जिम्मेदारी यानी अकेला मोर हे। भाई के मुंह भर में गोठिया ले गा, माइक में। ए मेरा जाबे तहां टुनुन टुनुन जाके घर में जाके घुसर के सो जाबे। अरे ऐसे कुछ बात नहीं होए रे बेटा, तुमन 10 साल ले मोला देखत हो ना, कतना 24 घंटा में पूरा पूरा 23 घंटा मैं काम करथों, 1 घंटा बर सोथों, तेन में साले हो तुमन ह लुटुर लुटुर गोठियावत हो, एक कन गुन ल नहीं धरा मोर। ए बेटा, ठीक हे, अगले 5 साल में हमर देश ल कहाँ लेके जा सकते ला, अउ कहूँ पूरा विश्व में हमर देश के नाम के डंका नहीं बजवाए ना, तो अगले साल मैं तुम्हला वोट नहीं दंव, देखबे ना, नोटा में भले वोट दे दंव, लेकिन कोई वोट नहीं दंव मैं। हव ना मोर दाई, हव ना, वो तो टेंशन कर लेथे, जो अगले 5 साल में देखबे देश कहाँ से कहाँ पहुँच जाही। तो संगवारी हो, आप मन से हमन लेथन विदा, मोला तुमन सरकार चुने, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अब बेचारा के वीडियो ला पूरा छत्तीसगढ़ में फैला दो, लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ इही तरह से आगे उहू ला बढ़ावा, तबे देश के भी एकर विकास होही, एकर चैनल के, एकर वीडियो के, तब जाके तुम सब झन के विकास होही। तो संगवारी हो, लेथन आप मन से विदा, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।